जम्मू कश्मीर च इंटरनेशनल बार्डर उप्पर रौह्ने आह्ले लोकें गी 3% रिजर्वेशन देने ताईं लोकसभा च होम मिनिस्टर अमित शाह हुंदे आसेआ बिल पेश करने दा सांबा जिले दे अंतर्राश्ट्री बन्ने उप्पर रौह्ने आह्ले लोकें स्वागत कीता ऐ। लोकें दा आखना ऐ जे उंदी मते चिरे थमां चलदी आवा'रदी मांग पूरी होई ऐ। ग्रां दे लोक आं, सारा जिमींदारा एग्रीकल्चर पर डिपैंड ऐ, यानी पूरा जिमींदारें पर डिपैंड न लोक। बाकी इत्थै फायरिंग होंदी ऐ, बड़ी ज़्यादा होंदी ऐ फायरिंग। उस बेल्लै बी साढ़ियां फसलां लग्गियां, तबाह् होई जंदियां न। होम मिनिस्टर अमित शाह हुंदे आसेआ लोकसभा च जम्मू कश्मीर च इंटरनेशनल बार्डर उप्पर रौह्ने आह्ले लोकें गी रिजर्वेशन देने ताईं रिजर्वेशन अमेंडमेंट बिल 2019 पेश करने दा हीरानगर अंतर्राश्ट्री बन्ने उप्पर रौह्ने आह्ले लोकें स्वागत कीता ऐ। केईं जेह्ड़े बार्डर दे लोक न, जे सरहदें पर लोक रौंह्दे न साढ़े बार्डर दे, एह् बी कुतै ना कुतै सैकंड लाइन ऑफ डिफेंस ऐ। जि'यां साढ़ी आर्मी, बीएसएफ जां पैरामिलिटरी फोर्सेस जेह्ड़ी बार्डर दी रक्षा करदी न, एह् बी डायरैक्टली और इनडायरैक्टली तरीके कन्नै बार्डर दी रक्षा करदे। और एह् ताईं बार्डर ताईं असें बड़ी एजिटेशन लड़ी, थुआनूं पता ऐ। साढ़ी बड़ी बड़ी मंगां हियां, 5 मरले प्लाट दी ही, बंकर्स दी ही, बंकर्स बनना शुरू होई गे न। जां कोई बड्डी एक्टिविटी होंदी ऐ ते ओह्दे साढ़े जेह्ड़े बार्डर दे लोक ऐ, सारें कोला ज्यादा कश्ट इ'यो चुकदे ऐ। जि'यां इक फौज साढ़ी रक्षा करदी ऐ बार्डर दी, इ'यां एह् लोक बार्डर दे सपाही ऐ, क्योंकि जिन्ना माल नुकसान इं'दा होंदा, इन्ना कुसै दा निं होंदा। एह् बी इक सपाही ऐ ते एह् सराहनीय कदम ऐ। में सरकार दा गलाना चाह्न्नां कि इ'नें साढ़े आस्तै जो कदम चुक्केआ बार्डर दे लोकां। मुगल रोड उप्पर होए दे सड़क हादसे च मारे जाने आह्ले 11 छात्र छात्राएं दे सोग च सुरनकोट बपार मंडल ने ब्लैक डे मनाया। बपारियें अपनी दुकानें हट्टियें उप्पर काले झंडे चाढ़ियै सोगी परिवारें कन्नै हमदर्दी प्रकट कीती। इक कंप्यूटर सेंटर दे छात्र छात्रां टैम्पो ट्रैवलर च सुआर होइयै पिकनिक मनान जा'रदे हे जे गड्डी 400 फुट डूंह्गे नाले च रुलकियै पेई ते एह् हादसा होआ। कल हमारे तहसील सुरनकोट में एक नाकाबिले बर्दाश्त हादसा हुआ, जिसमें तहसील सुरनकोट के तकरीबन 12 लड़के जो है, 12 बच्चे जो है, वो अब कब्र के नीचे चले गए हैं। इस सदमे में सारा तहसील सुरनकोट इस सदमे में मुलव्विस है। हम सब मेंढर कस्बे च हाल च इक गड्डी चलाने आह्ले दी सीट हेठा ड्रग्स बरामद होने ते ड्राइवर गी गिरफ्तार करने दे खलाफ लोकें प्रदर्शन कीता। प्रदर्शन करने आह्लें दा इल्जाम ऐ जे ड्राइवर दी सीट हेठ कुसै ने समान जम्मू पुजाने आस्तै रक्खेआ। ड्राइवर गी पता गै नेईं हा जे समान च ड्रग्स बी ऐ, लेकिन आखने दे बावजूद पुलिस समान रखने आह्ले खलाफ कार्रवाई करने च कानामूनी करा करदी ऐ। जो ड्राइवर है, उसका काम है ड्राइवरी करना, उसको किसी के झोले की लेन then नहीं होती है, तो उस बेचारे को अगर वो गाड़ी पुंछ जिले दे प्हाड़ी ग्रां मंगनाड़ दे रौह्ने आह्ले ध्याड़ीदार मजूर चंद्र प्रकाश हुंदा पक्के घर दा सुखना पूरा होने आह्ला ऐ। प्रधानमंत्री आवास योजना तैह्त उंदा घर लगभग बनियै त्यार ऐ। ओह् अपने परिवार कन्नै कच्चे कोठे च र'वा'रदे न, लेकिन हून तौले गै ओह् अपने पक्के घर च शिफ्ट होङन। मकान मेरे कोल इक ही कमरा सी कच्चा, ते पराना मकान सी, गिरने वाला सी। बारिश होनी सी, असेंगी डर जेह्ड़ा काफी लग्गना सी। बाद ही एह् प्रधानमंत्री जेह्ड़ी योजना बनाई गेई ऐ, पीएमवाईएस आवास योजना के तैह्त जेह्ड़ा 1,30,000 रपेआ मिलेआ मेरे गी। इसने तैह्त मकान जेह्ड़ा अज्ज कंप्लीट हो चुका है, लेकिन प्लस्तर बाकी है। तो अब हम बहुत खुश हैं, हम बारिश के समय रह सकते हैं, हमें किसी की अखनूर सैक्टर च जौड़ियां थमां पलाह आला तोड़ी 10 किलोमीटर सड़क दी माड़ी हालत मूजब 36 पंचैतें दे लोकें गी सख्त मुश्कल पेश आवा'रदी ऐ। इस खस्ता हाल सड़क उप्पर गड्डियें दा चलना बी म्हाल होई गेदा ऐ। लोकें दी मांग ऐ जे तौले इस सड़क दी हालत च सुधार कीता जा। एह् 7-8 साल होई गे रोड जौड़ियां लेइयै पलाना तक बिल्कुल टुट्टा, खड्डे पे। दिक्खो रोडा दी हालत दिक्खो केह् होई दी ऐ। हैं? इत्थै एमएलए बी 5-5 साल कुर्सी पर बेहियै चली गे। साढ़ी गवर्नर अग्गें रिक्वेस्ट ऐ, अपील ऐ कि एह् रोड बनना चाहिदा। एह् ते रोड दी बुरी हालत ऐ महाराज। एह् ते चार प्लान जित्ते ने महाराज, एमएलए बी जित्ते ने इत्थै, केह् नां, सरपंच बी जित्ते ने ते मोदी होरें बी वोट दित्ते ने असें। एह् महाराज रोड दे रोज दे ध्याड़ी चार-चार पंज-पंज एक्सीडेंट होंदे न। एह् रोडा दी समस्या दिक्खी लैन महाराज, खड्डे पेई गेदे न इत्थै। एह् 5-6 साल होए महाराज, कोई रोड बनांदा निं है ना। ते एह् रोड दिक्खी लैन आपें गै महाराज, हून केह् कीता जाए। रजौरी जिले दे सुआनी ग्रां च साल 2010 च सेना ने सद्भावना तैह्त इक कम्युनिटी हाल बनाया हा, लेकिन अजें तोड़ी इस हाल दा इस्तेमाल कम्युनिटी ताईं नेईं होई सकेआ ऐ। इस हाल उप्पर कब्जा करने आह्ले परिवार दा दावा ऐ जे हाल उंदी जमीन उप्पर इस शर्त कन्नै बनेआ हा जे परिवार दे इक मैंबर गी नौकरी दित्ती जाग, लेकिन एह् वादा अजें तोड़ी पूरा नेईं कीता गेआ ऐ। उं'दे जगह इं'दी सी ते एह् सारी पब्लिक आखन लगी, अहैं, तुस देओ जगह असां गी ते एह् जंज घर ऐ। ते जि'यां शादी शादी होई ते करसन ते नेईं ते बाद बिच तुसें नी जगह ऐ, असें फ्री दित्ती सी, ना कोई मुआवजा, ना कोई गल्ल। निक्के निक्के बच्चे से ते साढ़े बडेर गी ठग्गी ते इ'नें कीता सी जो कोई, ते अस बाद बिच जगह ही तुसें नी ऐ। मुआवजा देओ जां कुसै गी मुलाजम लाओ, नेईं ते अस किद्धर लेई जां निक्के निक्के बच्चें गी? एह् आखने न असेंगी कि खाल्ली करो। पैह्लें सरपंच आखना, हून खाल्ली करो इसी। एह् वादा कीता सी कि तुस एह् जगह देओ ते तुसें गी मुलाजम लासां कोई मुंडा।